राम राम सा, म्हारे चैनल मारवाड़ी कथा कहानियां में एक बार फिर सूं आपरो घणो घणो स्वागत है। आज आपां सुणांला बृहस्पतिवार री व्रत कथा। इण दिन बृहस्पतेश्वर महादेव जी री पूजा हुया करे। दिन में एक बार भोजन करनो चाहिजे, पीला कपड़ा पहनना चाहिजे, पीला फूलां ने भी धारण करना चाहिजे। अन भोजन में चणा री दाल खावणी चाहिजे, नमक नी खावणो चाहिजे। अन पीले रंग रा फूल, चणा री दाल, पीले रंग रो कपड़ो अन पीले चंदन हूँ भगवान बृहस्पति जी री पूजा करनी चाहिजे। पूजा रे बाद कहानी सुणनी चाहिजे। इण व्रत रे करणे हूँ बृहस्पति जी घणा प्रसन्न हुया करे अन धन अन विद्या रो लाभ हुया करे। स्त्रियां रे वास्ते ओ व्रत घणो जरूरी हुया करे। इण व्रत में केले री पूजा हुया करे। तो चलो अबे आपां कथा सुणां। कोई गांव में एक साहूकार रेवतो हो, विने घर में अन्न धन री कोई कमी नी ही, पर विनी पत्नी घणी दुष्ट ही। वा कोई भी साधु भिक्षा लेवण ने आवतो, कोई ने भी काई नी देवती। पूरे दिन घर रे कामां में लाग्योड़ी रेवती। एक साधु महात्मा बृहस्पतिवार रे दिन विने घरे आया ने भिक्षा मांगी। जण साहूकारणी विण टाइम घर रो आंगणो लीप री ही, इण वास्ते साधु महाराज ने केवण लागी कि आज तो मैं आंगणो नीपूं हूँ, आपने काई नी दे सकूं, आप और कोई दिन आईजो। साधु महात्मा खाली हाथ ही गया परा। थोड़ा दिनां पछे साधु महात्मा पाछा आया ने भिक्षा मांगी। जण साहूकारणी विण टाइम आपरे टाबर ने जिमा री ही। जण वा केवण लागी, महाराज, म्हारे खने टेम नी है, हमें तो मैं म्हारे टाबर ने जिमाऊं हूँ, इण वास्ते आपने काई नी दे सकूं। जण साधु महात्मा पाछा खाली हाथ गया परा। तीसरी बार पाछा वही साधु महात्मा साहूकारणी रे घरे आवे अन भिक्षा मांगे। जण साहूकारणी पाछा व्याने टालना चावे। जण वे साधु महात्मा केवे, एड़ो हो जावे कि थारे कोई काम ही नी हुवे अन थारे खने टेम ही टेम हुवे, तो पछे थू मने भिक्षा देई? जण साहूकारणी केवण लागी, हाँ महाराज, अगर एड़ो हो जावे तो आपरी घणी कृपा हुई। साधु महात्मा जी केवण लाग्या कि मैं थने एक उपाय बताऊं कि थू बृहस्पतिवार रे दिन, दिन चढ़े जणे उठजे अन पूरे घर रो झाड़ू निकाल अन कचरो एक खूणे में भेळो कर दीजे अन घर में चौको मत लगाईजे। स्नान कर अन घरवाळा ने कहीजे कि सब जणा बाल जरूर कटावे अन रसोई बणान चूल्हे रे लारे रख दीजे, आगे कदी मत रखजे। अन शाम रा अंधारा हुया पछे ही दिया बत्ती करजे। अन बृहस्पतिवार रे दिन पीला कपड़ा मत पहरजे अन ना ही पीलो भोजन करजे। अगर थू इयां करी तो थारे घर में कोई काम ही नी हुई। अन हमें साहूकारणी इयां ही करण लागी। बृहस्पतिवार रे दिन, दिन चढ़े जणे उठे, झाड़ू निकालन कचरो खूणे में भेळो करन रख देवे। अन सब घर रा आदमी बाल कटवावण लाग गया। अन भोजन बणान चूल्हे रे लारे रख दियो। अन अंधारो हुया पछे दिया बत्ती करती। सब बृहस्पतिवार रे दिन इयां ही करती। हमें थोड़ा दिनां हूँ ही घर में खावणे रा दाणा ही नी रिया। वे साधु महात्मा पाछा भिक्षा मांगण आया अन भिक्षा मांगी। जण साहूकारणी केवे, महाराज, म्हारे घर में तो खाणे रा दाणा ही नी है, हमें मैं थाने काई दे सकूं? जणे साधु महात्मा केवे कि जणे थारे घर में सब कुछ हो, जणे ही थू काई नी देवती, अन हमें तो थारे कोई काम ही नी है, तो ही थू काई नी देवे। थू चावे काई है वो बता। जण साहूकारणी हाथ जोड़न प्रार्थना करी कि महाराज, हमें म्हने एड़ो कोई उपाय बताओ कि म्हारे घर में पहला जेड़ो ही अन्न धन हो जावे। वा प्रतिज्ञा करे कि महाराज, हमें तो थे कहो जियां हीज करूंला। महात्मा जी केवे, बृहस्पतिवार रे दिन सुबह जल्दी उठन स्नान करने रे बाद घर में गाय रे गोबर हूँ लीपजे, अन घर रा कोई भी आदमी बाल नी कटावणा चाहिजे, अन भूखा ने अन्न जल देवती रहीजे, अन ठीक शाम रा घर में दिया बत्ती करजे। अगर थू इयां करी, जण बृहस्पति भगवान थारी सब मनोकामनाएं पूरी करी। हमें साहूकारणी महाराज कियो जियां हीज करण लागी, जण विने घर में पाछो अन्न धन पहला हो जियां हीज हो गियो। भगवान बृहस्पति जी री कृपा हूँ साहूकारणी अनेक प्रकार रा सुख भोगन अंत में स्वर्ग में जावे। तो अब आपां री कथा पूरी हुई। अगर आपने और भी एड़ी कथा कहानियां सुणनी हुवे तो म्हारे चैनल ने सब्सक्राइब करजो ने आगे हूँ आगे शेयर करजो। राम राम सा।